पुरस्कार के दौड़ में सुमन ग्रुप के तरफ से 1001 रुपये के पुरस्कार बा भाई बा। ओकरा बाद है महेश परदेसी जी, जपन जपानी जी, कृष्णा बेदर्दी जी, उमेश जी, सुबोध जी, है सुभाष भैया के तरफ से है। देखिए पुरस्कार में याद है खरवा से ही में कट जाई का हो मालामाल हो जा मालामाल। याद है गर्दा उड़ जाई खरवा सुना बुझाई बाबू कि गर्मी के दिन बावे कि गर्मी के दिन बावे बड़ू का मसीन जोगा के रख मैडम नाया बा मशीन जोगा के रख मैडम नाया बा मशीन। गर्मी के दिन बावे बड़ू का मशीन गर्मी के दिन बावे बड़ू का मशीन जोगा के रख मैडम नाया बा मशीन जोगा के रख मैडम नाया बा मशीन जोगा के रख मैडम नाया बा मशीन। अरे पूरा माजा तहर मुस्की कायल बा दिल हमरो घायल बा चले लू रहिया में जब छनकत पायल बा। क्या बात है तहर मुस्की कायल बा दिल हमरो घायल बा चले लू रहिया में जब छनकत पायल बा। पेन्ही के छिटिया बिटिया लगलू हसी पेन्ही के छिटिया बिटिया लगलू हसी जोगा के रख मैडम नाया बा मशीन जोगा के रख मैडम नाया बा मशीन जोगा के रख मैडम नाया बा मशीन। अरे जान गई हो शरीर टपकेला धरतिया कवारी में मन हमरो लपकेला। अरे दिया हो उमेश भाई धनेश जी बोलेलू हवा से मधमी शरीर टपकेला धरतिया कवारी में मन हमरो लपकेला। कृष्णा खेसारी तो है कहे नाम की कृष्णा खेसारी तो है कहे नाम की जोगा के रख मैडम नाया बा मशीन बचा के रख मैडम नाया बा मशीन संभारी रख मैडम नाया बा मशीन जोगा के रख मैडम नाया बा मशीन बचा के रख मैडम नाया बा मशीन जोगा के रख मैडम नाया बा मशीन। अरे सुनल हो